केंद्रीय गृहमंत्री आणि पश्चिम विभागीय परिषदेचे अध्यक्ष अमित शहान पश्चिम विभागीय परिषदेचे 26वे बसकेची यजमानकी केली। सोमारा गुजरातातल्या गांधीनगरात परिषद झाली। हे परिषदेत गुजरात, महाराष्ट्र, गोय सारखिल्ली राज्य आसात। मुख्यमंत्री प्रमोद सावंत परिषदेचे बसकेक हजर आशिल्लो। सोमारा जाल्ले 26वे पश्चिम विभागीय परिषदेचे बसकेत वट्ट 17 विशयांचेर चर्चा झाली। तातूंतले 9 प्रश्न सुटावे जाले आणि राष्ट्रीय हिताच्या प्रश्नासहित उरिल्ले प्रश्न खोलायेन चर्चा करून देखरेखी खातीर दवरले। परिषदेचे बसकेत पश्चिम विभाग परिषदेचो अध्यक्ष अमित शहा सहित वांगडी राज्यांचे मुख्यमंत्री हाजीर असले। विभागीय परिषदेचे कामकाज सोपे करपा खातीर आंतरराज्य परिषद सचिवालयाच्या संसाधन वेब पोर्टलाचे उक्तावण केले। चंद्रयान-3 चंद्राचेर यशस्वीपणान पावोवपा खातीर इस्रोच्या शास्त्रज्ञांनी केल्ल्या यत्नांची शहान तोखणाय केली। मुख्यमंत्री प्रमोद सावंतान 26वे पश्चिम विभागीय परिषदेचे बसकेत राज्यात अनेक 5 खनिज ब्लॉकांचो रोखडोच लिलाव जातलो अशी माहिती दिली। तसेच गोय हे पहिले भारतीय राज्य जाला जय सगळ्या गावांनी बँकिंग सुविधा आसा अशें सांगले। सावंतान फुडें सांगले, G20 बसका यशस्वीपणान घडोवन हाडल्या उपरांत राज्य 37वी राष्ट्रीय खेळा सर्त घडोवन हाडपाक पुरायेन तयार आसा। गोवा 365 खातीर मनीष परब आणि ओमकार देशप्रभू।